नृत्य मंडली को बहुत बहुत बधाई। अब समय को देखते हुए हमारे स्वागत टीम जो तो विशेष आग्रह है, अब हम लोग अतिथि की ओर जाते हैं थोड़ा सा ब्रेक के लिए। और जितने भी हमारे स्वागत मंडली है, और इदिन ती पहले जेते टीम की नामे नंजकरदन, अबड़ा टीम ग्रुप लीडर ती आग्रह रई, आर गे स्टेज नू बेचा गे समय चिओ। औंगे नीम तैयारी कमआ की रअके, चार गो टीम की नामे जे धरचकरदम, नामे टूड़का की तिंकरदम, अबड़ा टीम ग्रुप लीडर ती आग्रह रई कि अबड़ा तैयारी कमआ की उइके और स्वागत टीम मुख्य द्वार ती झखरा गेट ती नमा गे परिचा की ओन्दरना रई मुख्य पाहियारिन। औंगे नीम एन बओन सुनील मुंडासिन, मरवारी जीसिन, अल्फ्रेड भगतासिन और नम्है गोपाल भगत और शिवपूजन भगत और एंग्है तमाम कमेटी ता मुखिया मैडम जी और जे भी तैयारी रई आर होरमर ती आग्रह रई एंग्है कि नम्है गेस्टेरिन तो नम्है पंचायत ता मुखिया मैडम जौनी जी और गुड़िया रानी जी, चिंता और सुनीता, जते भी रअदर एंग्है कमेटी नू,